जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हूँ शिवनंदन सारथी, अउ आप मन देखत हा एसएन सारथी। त संगवारी हो, आज हमन एक फिल्म की मीटिंग में आए रहेन। वो मीटिंग में आए रहेन, तो ओमे कलाकार मन से आप मन ला बात कराथन कि मीटिंग कैसे होइस, का होइस, ओकर कलाकार। तो आप मन बताहू सर। हाँ, मोला तो कन्हैया बंजारे भैया बताए रही और ओकरे कृपा से मैं यहाँ पहुँचे रहे। मोला बहुत अच्छा लगिस यहाँ सब सर मोला मिल के, और यहाँ जो मन के प्रोजेक्ट है ला सुन के बहुत अच्छा लगिस और बहुत खुशी है। एकर ले ज़्यादा अउ का गोठियाहूँ, मन गदगद है। और ये फिल्म ह बहुत तरक्की करही, ऐसे मोला अपन से वो है और उम्मीद भी है पूरा अपन से। तो आप मन देखा, भैया से बात करेन और एक और भैया से बात करथन। तो भैया, मीटिंग में का का होइस, कैसे कैसे होइस, मूवी की शूटिंग कब तक होही और एकर बारे में कुछ जानकारी देता। तो पहली बात तो संगवारी हो, सब जी ला जय जोहार। मोर नाम है कन्हैया बंजारे और आज के जो मीटिंग में ये निकलिस कि 1 तारीख के मोर लहू के माटी फिल्म के नाम है, जेकर शूटिंग होए बर जात है, होए बर जात है कहे जाए। तो ओकर जो कॉमेडियन कॉलेज के सीन है, ये मन ला देखे ले मतलब अतका मजा आही, अतका मजा आही। जो कॉमेडियन है हमारे दे बगल में खड़े हमर, अभी नाल आप मन के ला बताइस होही। तो ये मन के अतका कॉमेडियन है मन के मत पूछा, देखिए ना तो हाँसत हाँसत गंवा डारहू। हाँ, ओतके टाइप कॉमेडियन है, है ना। और पिक्चर के जो कहानी है तेला तुम जान दो, जो बंजर भुइयां ल उपजाऊ बना के, हाँ, आज हमन गरीब मन, हाँ, है ना, हाँ, एकर बारे में बताए गए हैं। तो आप मन जरूर देखिए पिक्चर जब आही त। किसान मन के आधारित, हाँ, ये फिल्म। हाँ, हाँ। तो अब शूटिंग कब तक चालू हो जाही? 1 तारीख से सर। 1 तारीख। हाँ। तो संगवारी हो, आप मन देखा, फिल्म के नाम एक घाव और बता दीजिए। मोर लहू के माटी। माटी। तो संगवारी हो, देखा, मोर लहू के माटी, ये नाम से ही पता चल जात है कि फिल्म कैसे होना चाहिए। इस कहानी हा के आधार पता चल जात है। और आप मन ले एक और व्यक्ति से मिलाथन, जेन हा ये फिल्म में गाना लिखे है। तो सर, आप मन गाना लिखे हो? सबसे पहले सबो भाई मन ला राम राम, नमस्कार और जय छत्तीसगढ़। भैया हो, ये जो फिल्म के गाना है ना, वो भी बहुत अच्छा है, मोर द्वारा लिखे गए है। आप मन देखू, सुनहू और बहुत से प्यार दिहू, बहुत अच्छा गाना है। और ये तो आप मन बताहू। और का है कि अभी आज के जो मीटिंग में हमन आए रहेन, बहुत अच्छा रहिस मीटिंग हा। प्रोड्यूसर, डायरेक्टर, हीरो वगैरह सब आए रहिन हे। सिलेक्शन भी होइस हे और थोड़ा बहुत ऑडिशन भी होइस हे। अच्छा गाना लागिस। किस किस टाइप से लिखे हैं आप मन? गाना बहुत मॉडर्न टाइप के गाना है। हाँ, मॉडर्न। जो अभी के टाइम में अभी के लड़का मन ला पसंद आही और मेलोडी भी है तो पुराना लोग मन ला भी पसंद है। हाँ। तो बैलेंस बना के ये है आफ्टर ऑल कि ये पीढ़ी है, वो पीढ़ी, दोनों देख के। दोनों ला देखते हुए गाना रचे गए हैं और अच्छा, अच्छा। बहुत अच्छा, आप मन ला पसंद आही, एक बार जरूर देखू और प्यार जरूर दियो। जी, जी। तो संगवारी हो, हो गए और एक कलाकार से और मिलाथन। ये है हेलो, मेरा नाम अमृता सोनी, मैं सीजी साउंड में काम करती हूँ और लहू का माटी, जिसमें मुझे काम करने का मौका मिला जा रहा है, तो मैं उसे खूब अच्छी तरह से निभाऊंगी और खूबी बहुत अच्छे से काम करना चाहती हूँ। धन्यवाद। जी, तो का करे आ रहे हैं महोदय आप मन? आज ये मूवी के फाइनल कास्टिंग रहिस। अच्छा, हाँ। तो अभी मीटिंग रहिस का देवा? हाँ, मीटिंग रहिस, कलाकार मन ला बुलाइन हे। बहुत जल्द एकर शूटिंग चालू होने, 1 तारीख ले शूटिंग चालू होही। 1 तारीख से, हाँ। हाँ। तभी आप मन और ये आप मन के पहला मूवी क्या और काम कर चुके हैं? ये मोर तीसरा मूवी है, दो ठो मूवी काम कर चुके हैं। हाँ। और एक ठो छत्तीसगढ़ी है, दो ठो छत्तीसगढ़ी मूवी, एक ठो भोजपुरी मूवी है। और कल जात हन हमन जशपुर, एक ठो हिंदी मूवी तेरे ना इश्क में दीवाने, ओकर शूटिंग करे बर जात हन। और वहाँ ले शूटिंग खत्म करके तुरंत ये आज जो मीटिंग आए हन, वो पिक्चर ला चालू करबो। अच्छा, अच्छा। तो बहुत बढ़िया। तब मीटिंग में आप मन ला फाइनल करे बर बुलाए रहिन, तो आप मन के कुछ क्लू दिन कि आप मन का रोल कर सकते हो, ऐसे करके? पहले तो क्लू पहले दे रहिन कि विलन के रोल करे बर हे। और अभी तो वैसे कुछ नहीं बताइन कि का रोल करना है। अभी आ रहे हैं मीटिंग में, आके अभी जात हन अभी। अच्छा। कल अभी तो ये जानकारी दिन कि 1 तारीख के शूटिंग है, सब ला आना है करके जानकारी दिन है। मतलब कहीं ना कहीं अभी लुका के राखे हैं कि ये कौन का रोल करी, कौन का मुख्य रूप से। और तो, शूटिंग के जगह में पहुँचबो तो ये पता चले कि कौन ला। हाँ, त शायद आप विलन के भी रोल मिल सकत है, काबर पहली क्लू जो दे रही थी हिसाब से। हाँ। तो बिल्कुल बहुत बहुत बढ़िया, धन्यवाद भैया बात करे के खातिर।